रागनी टीवी, अपनी बोली, अपना कल्चर। कर बात एक भाई याद जरूरी आएगी। जणु तंबू के मां पड़े पड़े के याद अंगूरी आएगी। ये सपने का चक्कर याद एक रात जरूरी आएगी। तंबू के मां पड़े पड़े के याद अंगूरी आएगी। सुन के देखियो, एक आदमी के ऊपर लागू होगी ये बात। व्यवहारिक बात है, गलत बात नहीं है। और सपने में, भाई सपने में ससुराल डिगर गया, मन में आनंद छाया। तेरे तत्ता पानी करवा के मैं बैठ पाटड़े नहाया। फिर छोटा साला न्यू बोल्या, आज जीजा रोटी खाया जरूर। मेरी सासू ने बना रसोई, मैं घर में बैठ जमाया है। जणु थाली के मां, और थाली के मां मेरे खाण ने वो ते हलवा पूरी आएगी। तंबू के मां पड़े पड़े के याद पूरी आएगी। के सपने का याद जरूरी आएगी। रोटी राटी जब खा ली, तो बटेवा ने बेरा होगा, बिना ब्याह का तो जिक्रा नहीं है रंगा का तो। लेकिन जिनकी शादी हो चुकी है, उन्हें बेरा होगा, रोटी खाए पाछे के ब्योंत होया करे। के कड़छाल मारी सालियां नै आण के घर में। फिर जीजा तै बतलावण खातिर कट्ठी होगी साली। कोई गोरी, कोई श्याम वर्ण की, कोई भूरी, कोई काली। और मटक मटक के बात करे थी, करके अदा निराली। कोई घूर घूर के देखे थी नू, करके नजर कोडाली रे नू। रुकमण चंद्रो और कांता, रुकमण चंद्रो और कांता, वा ते झट कस्तूरी आएगी। तंबू के मां पड़े पड़े के याद अंगूरी आएगी। जब कस्तूरी का नाम आया, जब इस काका की भी गारंटी बंधे है। और एक जणी ने, भाई, एक जणी ने दई नमस्ते, दूजी ने प्रणाम। मन का भेद बता दे जीजा, खोल के तमाम। घणे दिना में क्यों आया, के भूल गया म्हारा गाम? एक हाथ जोड़ के न्यू बोली, कोई मेरे लायक काम। तू बोल पड़े ने घर सी के, बोल पड़े ने घर सी के, ये गरीब तंबू के मां पड़े पड़े के याद अंगूरी आएगी रे, के सपने सुपना में सब ना आवे सै, ससुराल में सब पहुंच गया सै, लेकिन एक गंदा आदमी ससुराल पहुंच गया। अर जब रोटी राटी खा ली, तो वो साली चौगरदे कै आगी नै बोली, "जीजा, आज मत जाइए।" इब वो सोच में पड़ गया, "के काम सै?" न्यू बोली, "तेरे तै खास जरूरी काम सै।" बोले, "हम न्यार न्यूर ले आवां हां, एक बै दो फारसी आके बतावांगे।" इब दो फारसी न्यार न्यूर ले आगे अर वो फेर गई। जब वो न्यू गोदी में खुजा के कहण लग गया, बोल्या, "काम बताओ थी।" बोल्या, "जीजा, काम तो को खास ना था, मेरी माँ चून ओसण रही है, तेरे सर पर सीमी तोड़ेगी।" तो उसी ससुराल नहीं थी उसकी, किसी ससुराल थी। अरे सपने के मां, भाई सपने के मां, तरह तरह के देगे ठाठ दिखाई दूं। साले साली कट्ठे हो रे, थोड़े की लुगाई। फिर आंख खुली जब बैठ्या हो गया, कुछ ना दिया दिखाई। मेरे चौगरदे ने ये लड़दू सोवे, वाहे बारग पाई रे। उस मेहर सिंह की कृष्ण चंद ने, मेहर सिंह की कृष्ण चंद ने, या तो शर्म हजूरी आगी। तंबू के मां पड़े पड़े के याद अंगूरी। यो रागनी टीवी आंडी रागनी दिखा रहा सै। एक बार भाइयो इसका बटन दबा दियो।